बताई विक्रम बाबू के कैसन तबीयत बा? कुछ खास सुधार नहीं है, बस ठीक है बाड़न। बाकी डॉक्टर साहब एगो समस्या बा। जी कहीं? हमरा कुछ समझ में नहीं आवत डॉक्टर साहब। कभी कभी छोटा छोटा बात पर भी इतना गुस्सा करलन कि घर पूरा अपना माथा पे उठा लेवलन, सारा सामान इन्हें उन्हें फेंक देवलन। अब परसों के बाद बा हमार नौकर गिरधारी के माथा फोड़ देला। हमरा तो हर समय डर लगल रहला डॉक्टर साहब कि कहीं कोनो हादसा मत हो जाए। देखिए ठाकुर साहब, ऐसा मरीज के ये टाइप के दौरा पड़ेला। ये जब भी वो पहले की याद करे के कोशिश करी या पहल का याद आई तो ऐसा संभव बा। डॉक्टर साहब पर एकर निदान तो होके के चाहिए। पहले भी हम कहले रही कि उनकरा याद दिलावे के कोशिश ना कल जाओ। दूसरा उनकरा साथे साथे कोई के रहे के चाहिए। बाकी उनका साथे हमेशा कोई ना कोई रहता। अगर रहुआ मानव तो एक बात कही डॉक्टर साहब, हम विकी खातिर कुछ भी करे के तैयार बानी। उनकरा के कुछ दिन खातिर मेंटल हॉस्पिटल में भेज देती तो। डॉक्टर साहब देखी, ये हम बहुत सोच समझ के कह रहे हैं, पर हमरा से नहीं हो सका डॉक्टर साहब। हम अपना विकी के पागल खाना ना भेज सकेले। रवा कहीं डॉक्टर साहब तक हम अपना घर में वो सारा व्यवस्था करवा दी जो हॉस्पिटल में रहेला। बाकी विकी के पागल खाना ना डॉक्टर साहब, ना डॉक्टर साहब ना। एक काम रउआ और कर सकता है। उनका खातिर सबसे जरूरी बा कि सब काम रूटीन पर करल जाए। घर में लोग अलग अलग देखभाल करेला, ऐसे उनका नियम नहीं बन पावत। इहो एगो कारण हो सकता दौरा पड़े के। रउआ घर में 24 घंटा खातिर एगो नर्स रख ली जे उनकरा सही देखभाल कर सके। ये अच्छा रहे, हम ही कर सकता नहीं। बाकी डॉक्टर साहब वो नर्स अपना जैसन ख्याल रखी था। ठाकुर साहब सब पैसा के खेल बा। अच्छा पैसा देम तो अच्छा से रखबे करी। रुपया पैसा के कोनो चिंता नहीं है डॉक्टर साहब। बस रुआ अपना मन मुताबिक एगो नर्स ठीक करवा दी। जी एक मिनट। हाँ पूनम के भेजा, प्रयास कर रहा हूँ। जी हाँ। इनकरा के पहचाना ताड़ू, ये सूरज प्रताप सिंह हो। जी जाना तानी, विक्रम के बाबूजी। ठाकुर साहब प्रणाम। प्रणाम। दरअसल विक्रम के देखभाल करे खातिर 24 घंटा खातिर एगो नर्स चाहिए। तू तनी पता करा तो अपना क्लिनिक में केहू इंटरेस्टेड बा कि ना। रुपया पैसा के कोनो दिक्कत नहीं है, जितना चाहिए उतना मिली। जी हम पूछ के बताओ तानी। ठाकुर साहब अपने के थोड़ा इंतजार करे के पड़ी। जी ठीक बा, हम बानी। हे भगवान, बबुआ के उनकर सुधि, उनकर बुद्धि उनकर आके दे दी ताकि वो ऐसे ना भटकस। गिरधारी काका। जी बबनी। रउआ उहे देखा तानी जे हम देख रहल बानी। हम तो बस यह देख रहल बानी कि हमार बबुआ भुला गइल बाड़न और वो अपना आप के खोज भी रहल बाड़न। काका हमसे भैया की हालत देखल नहीं जा, पता न काहे भगवान ही सजा हमका के दिले बाड़न। भगवान सजाए उनका नहीं के देले, हमनी के देले बाड़न। तू तो सब कुछ भुला के अपना आप में बाड़न। ठीक है कहा तानी काका, भगवान सजा हमने के दिले बाड़न, पर उनका माध्यम से यह बात के दुख बा। हमार भैया हमरा कुछ कहे से पहले हमार सब इच्छा पूरा कर देते रहले। आज हम अपना भगवान से ये मांगतानी कि हमरा भैया के
वापस लौटा दे जैसे पहले रहला ना। हमरा के कुछ न चाहिए, कुछ। अरे का बात बा? ये का होता हो? अच्छा ये बात बा, सबसे छुपा छुपा के रोवल जाता है? भैया हमरा के अकेले छोड़ दी। मैंने कहा अकेले छोड़ दी रोएला। भैया अरे सबसे पहले ये बताओ, इतना सुंदर सुंदर चेहरा पर ये गोल गोल लोर काहे डलमला रहल बा? हैं? एगो अपाइज लेके काय रोई भैया, जब तक के ओकर मन क्यों दुखोले ना होई। अरे अपाहिज तो कर दिमाग हुई, जे तारा का अपाहिज का। सुन रमा, भगवान कोई के शारीरिक या मानसिक कमी काहे देवेला? काहे कि भगवान के डर रहेला कि उनकर जगह कोई ले ली, समझ लो। तू अपना आप के कोई से कम मत समझिया, बल्कि ज्यादा समझिया। काहे कि हमरा चुटकी से तब भगवानो प्यार करेला ना। आवा पूनम आवा। का भाई केहू बात बनल? जी ना, हम सभी नर्स से बात कर लेनी हा, बाकी केहू तैयार ना भइल। सभे के 8-10 घंटा वाला नौकरी चाहिए, 24 घंटा घर से बाहर कोई तैयार नहीं है। अरे हमरो घर में रहे से है कि कोनो दिक्कत ना होगी, एकदम उनकरे घर ऐसे फैसिलिटी मिली। जब चाहिए छुट्टी लेकर अपना घरे जा सकेली। बाकी तू ये बतैलू है ना कि पैसा भी मन चाह मिली? जी, सभे नौकरी करेगे तो चाहता, बाकी अपना घर से। अका तू चबू हमरा घरे रह के बिकी बबुआ के देखभाल करे खातिर? माफ करम ठाकुर साहब, हमरा कुछ मजबूरी बा। अब का उपाय बा डॉक्टर साहब? ठाकुर साहब चिंता मत करी, कौनो न कौनो इंतजाम हो जाए। तू सबके बता दो, कौनो अच्छी लड़की मिले तो हमरा के फौरन बताओ। जी डॉक्टर साहब। ठीक बा। प्रणाम ठाकुर साहब। अब कुछ करी डॉक्टर साहब, हम अपना बबुआ विकी के और ज्यादा परेशान नहीं देख सकत। हम राउर दुख समझ सकतानी ठाकुर साहब। हम चाहतानी कि जल्द से जल्द एगो देखभाल करे खातिर लड़की राउर घरे भेज सके। जी धन्यवाद, हमरा रउआ पर पूरा भरोसा बा। अच्छा अब हम चलतानी। तत्काल जब तक केहू मिल नहीं के जात, एक बात के ध्यान रहे, उनकरा के जबरदस्ती कुछ याद दिलावे की कोशिश ना कल जाओ, और समय समय पर दवा दियात रहे। बाकी भगवान पर भरोसा रखे, केहू ना केहू जल्दी मिली। जी अच्छा, प्रणाम। का बात बा वर्मा बाबू, बड़ा उदास बैठल बानी? का बताई पांडे जी, सरकार ऐसा हाले बना देले बा कि केहू से मिललो जुलल मुश्किल हो गइल बा। बात तो एकदम सही कहतनी। बिना वेतन के मास्टर कितना दिन रह सही? हमहू सोच रहल बानी कि कोनो धंधा कइल जाओ। अब एह उम्र में तो हमरा से बनियाइयो ना हुई। ऐसे का रिपोर्ट बा ई महीना के, कुछ मिली कि ना? ई महीना तो कोई के पैसा नहीं खाए वाला, बाकी किरानिए के जब कैश के दिक्कत होता, बाकी का हाल हुई? पर हेडमास्टर साहब तक कहत रहनी कि कुछ बात बने वाला बा। बात तो बने वाला रहल जी, पर यूनियन बड़ा खराब चीज है। ऊपर बैठल हूँ के नहीं मालूम कि हमने के जेल कितना दुश्वार हो गइल बा। सरकार कहता कि केहू के वेतन 16 के बादे मिली, लेकिन 16 कब हुई एकर पते नहीं है। मतलब कि अब कोनो आशो रखल बेकारे बा। सही कहतनी, ये नहीं है कोनो खेवैया नहीं है। अरे जब ऊपर बैठल जिंदगी के खेवैया हमनी पर ध्यान नहीं खन देत,
तो नीचे वाले से का उम्मीद? एकदम सही कहता नहीं, हमहू कोनो व्यवसाय के बारे में सोच रहल बानी। ये आस पर कितना दिन से रहल तो जा। ठीक बा, हमरो के नौकरी पर रख ले, रउओ हुआ बिना वेतन के काम करो, कम से कम टाइम तो पास हो जाए। रउरा कुछ ट्यूशन काहे नहीं के पढ़ाओ, कुछ पैसा वैसा आ जाए। इच्छा तो हमरो रहे, बाकी आंख धोखा दे रहल बा। मास्टर साहब, का बात बा छोटकू? हेडमास्टर साहब कहने हैं रोज 6ठवां क्लास में पढ़ावे चल जाए। अच्छा ठीक बा, तू जा। अच्छा पंडित जी, चलो तनी मुफ्त शिक्षा दान करे। भगवान और शिक्षा दान के कुछ परिणाम निकालस। पंडित जी, आजकल के भगवान सरकार हो, और सरकार और मंत्री जे चाही उहे हुई। रउरा जौन बात कहते एकदम सुरह ना सही कहत। अच्छा तो ठीक बा, चलो तनी। अरे ऐसा का बा बाबूजी पेपर में जितना ध्यान से पढ़ता नहीं? अरे बेटा, आजकल के अखबार में खास कहाँ होला, वो है चोरी डकैती हत्या रंजिश, ये सबसे अखबार भरल रहेला। तब इतना ध्यान से का पढ़ता नहीं? अरे बेटा, एगो फिल्म आयल बा चक दे इंडिया, उमें लड़कियन सबके अपना राष्ट्रीय खेल हॉकी में विश्व विजेता बना दिखावल गइल बा। तब हम सोचा तानी कि ये सब लड़की भी जरूर वर्मा बाबू बेटी जैसन हिम्मती हुई हैं सब। तनुजा, अरे वो तो ये सब लड़कियन से ज्यादा हिम्मती बिया बाबूजी। अच्छा, वो कैसे बेटा? जी हमार मतलब ही रहल कि अरे ली डाकिया आ गई। प्रणाम आदे बाबू। प्रणाम प्रणाम। कैसन चिट्ठी बा? कोनो रजिस्टर बा राज बाबू के नाम। हमरा नाम के? कैसन रजिस्ट्री बा बेटा? देखा तरी बाबूजी। बाबूजी हमार नौकरी लग गई। कहाँ? नौकरी? अरे तो बहुत खुशी के बात बा बेटा। और बेटा, तू कल रजिस्ट्री कैला और नौकरी भी लग गई? अरे बाबूजी, तो पिछला महीना जब हम कर्नाटक वाला परीक्षा देले रही ओकर है। और रउआ अब बताई, रउआ के घर चाहिए कि बेटा? अरे बेटा, ये तो बहुत खुशी के बात बा। भगवान के बहुत शुक्रवार कि जो तू मंगला वो मिल गए। बेटा, ऐसा नसीब भगवान सबके कहाँ देवेलन। देखी बाबूजी, बात के ज्यादा घुमाई ना, रउआ साफ साफ बताएं कि रउआ के घर चाहिए कि बेटा? बेटा, जो हमार बात मानी ना, तो बेटा और घर दोनों। मतलब? हमार मतलब बा कि बेटा और बहू दोनों। बेटा बेटा बेटा, हम मिठाई मंगावता नहीं। बेटा बेटा। ए पलटन पलटन, नौकरी करे हम अगर बाहर चल जाए तो हमारा तनुजा के साथ छूट जाए, का करें? अच्छा, अभी फैसला तनुजा से मिलना के बातें हुई। मलकिनी, मलकिनी, मलिका आ गइलन। मलकिनी, का भइल? का कहलन डॉक्टर साहब? बताई ना, का कहलन डॉक्टर साहब? वो तो कहलन कि का? बिकी बबुआ के पागल खाना में भेजता। का? बाकी हम कह देनी कि ना, हमरा जीते जी हमारा बेटा पागल खाना में न जाए न। फिर कहलन कि एक तो नर्स के इंतजाम कर लीजिए, 24 घंटा का देखभाल कर सके, समय पर दवा दारू कर सके। नर्स के इंतजाम कर देनी ना। अरे 24 घंटा ही घर में रहे वाला नर्स कहाँ मिलता? यो कहलन कि बिकी बबुआ के जबरदस्ती कोनो बात याद ना दिलावे के, उनका के फिर से दौड़ा पड़ सकेला।
हे भगवान, हमार विकी बबुआ के देखभाल करे वाली लड़की कभी घर में आई, कभी अरे दीदी, आज जल्दी आ गई लो। तू ही तो कल ही रहलू जल्दी आवे के। कल तो हर सहेली के का नाम है? तनुजा। हाँ तनुजा, इंतजार करके चल गईलन। आज ओकरा से तो मिलवावे के रहलू ना? पर सुबह से ना ओकरा फोन आयल है ना अभी ले ऊ आयल है। वैसे ओकर बाबूजी से खबर भेजवा दिले बानी। बहुत अच्छा, पर वैसे ओकरा हमरा से का काम बा? ओ अरे ये तो हम बतावे कि बिसर गईली, हम हो भुलक्कर हो गई बानी। दरअसल ओकर घर के हालात अच्छा नहीं थे, ओकरा नौकरी के तलाश बा। वो बहुत अच्छा लड़की बा दीदी। अच्छा, वो नौकरी खातिर घर से बाहर रह सकता? काहे? दरअसल विक्रमगंज के ठाकुर साहब के बेटा के देखरेख खातिर एगो केयर टेकर चाहिए, जो उनकर घर में रह के उनका देखभाल अच्छी तरह से कर सकी और रुपया पैसा भी अच्छा मिले। पर दूसरा के घरे रह के यही समस्या बा, यही से आज तक केहू तैयार नहीं खे भइल। बाकी तू पूछ लिहा, शायद तैयार हो जाइए। जेकरा बाबू ट्यूशन पढ़ावेला मना करेलन, वो दूसरा के घरे कैसे रहे दिहन? का बात बा बबनी, का सोचा तारू? कुछ नहीं काका, बस ऐसा ही। इला हम तारा के तोहार कमरा में से खोज के आवतानी, आ तू हियां बैठल बाड़ू। अकेले रह के आदत जी पड़ गई बा काका। भैया ठीक रहलन तब बात कुछ और रहे, पर अब तक देखा बेटी, ये सब अकट बखेर बात दिमाग से निकाल जा, तू जाके सूत जा। काका हम अकट बखेर ना सोचे तानी। तब का सोचा तारू? ई सब जौन घर में भइल है वो ठीक ना भइल है। ओहो, बूझ गई नी। देखा बेटी, जहाँ 10 गो बर्तन रही तो आपस में तनी लड़बे करी। काका हम लोग आदमी हैं सन, बर्तन नहीं हैं। आदमी के चालते बर्तनों से खराब होला, कबो कबो तो बिना बात के आपस में लड़ेला। तू चिंता जिन कर, ई दूध पीला और जाके सूत रहा। हमरा के बबुआ लगे जाए के बा, ठीक बा? चिंता के बाद तब बा काका, बाबूजी के परेशानी दिन पर दिन बढ़ल जाता। हम का करी?